जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मिता, अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर मिता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। त संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो, एकदम मस्त हो संगवारी हो। त चलो, आज आप मन के लिए फिर एक धमाकेदार ब्लॉग लेके आए हव संगी संगवारी हो। मैं कुछ दिन पहले गे रहेंव संगवारी हो शॉपिंग करे बर सिमगा, आप मन ब्लॉग जरूर देखे हो संगवारी हो। त चलो, आज आपके साथ शेयर करत हव कि मैं सिमगा म का का खरीदेंव संगवारी हो, का का शॉपिंग करे हव। त चलो, वीडियो ला स्टार्ट करथन संगवारी हो। मस्त मस्त बढ़िया बढ़िया छत्तीसगढ़ी बोली भाखा म वीडियो देखे बर संगवारी हो, झटकुन हमर चैनल ला सब्सक्राइब कर देव संगवारी हो। त चलो, वीडियो ला शुरू करथन संगी हो। त संगवारी हो, चलो आप मन ला मैं दिखात हव कि का का खरीदे हन संगवारी हो। त सबसे पहली ये वाला ला खोलबो, ओकर बाद फिर एमा के सामान ला दिखाबो संगवारी हो। त पूरा ब्लॉग में बने रहियो संगवारी हो। बहुत ही जबरदस्त होने वाला है आज के हमर ये ब्लॉग वीडियो ह संगवारी हो, पूरा आखिरी तक जरूर देखो। त चलो, सबसे पहली आइटम दिखावत हव संगवारी हो। ये देख सकत हव आप मन ह, ये हरे मोर नोनी के कपड़ा। अउ कौन से नोनी के कपड़ा हे, आप मन ला बहुत जल्दी ब्लॉग म देखे बर मिलही संगवारी हो, जाने बर मिलही। अगर आप मन मोर ब्लॉग वीडियो लगातार देखत हव, त आप मन समझ गे हो कि मैं कौन से नोनी, कौन से बेटी के बारे म बात करत हव संगवारी हो। त चलो, आप मन ला दिखात हव, देख सकत हव संगवारी हो। ये हरे हमर नोनी के कपड़ा, जेला मैं ले हव संगवारी हो पसंद करके। देख सकत हव आप मन ह, कइसे कमेंट करके बताहू मोर नोनी के कपड़ा। देखव, जींस पैटर्न के हरे संगवारी हो, भारी सुग्घर हे। अउ एकर ऊपर के देखावत हव आप मन ला। देखव, ये हरे ऊपर के संगवारी हो, एकदम मस्त, एकदम पीला कलर के हे संगवारी हो। मोबाइल में थोड़ा फीका दिखत होही, लेकिन बहुत ही एकदम जबरदस्त है संगवारी हो, बहुत ही सॉफ्ट है कपड़ा ह। त ये हरे हमर नोनी के कपड़ा संगवारी हो, कइसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू। हमर नवा नोनी आए हे, तेकर कपड़ा हरे संगवारी हो। त पूरा वीडियो में बने रहू, एक एक करके आप मन ला जम्मो ला का का खरीदे हन तेला पूरा देखाहूँ संगवारी हो। दो ठन झोला है, दोनों झोला के ला देखाहूँ आप मन ला। त पूरा ब्लॉग में बने रहू। त ये हरे मोर नोनी के कपड़ा। अउ ओकर बाद संगवारी हो, यहाँ डब्बा में आवत मोर बेटा के कपड़ा। ये हरे छोटे बाबू अंशु के कपड़ा संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। आप मन जल्दी जल्दी दिखावत हव संगवारी हो, वीडियो बड़े हो जाही। ये हरे ऊपर के एक जोड़ी, अउ ये हरे नीचे के संगवारी हो। अउ ये पूरा बेल्ट वेल्ट लगा के डंगरी बरोबर हरे संगवारी हो, डंगरी जैसे पहिनथे। त एक जोड़ी कपड़ा ये हे संगवारी हो, मोर छोटे बेटा अंशु के कॉटन के कपड़ा हरे संगवारी हो। चलो दिखात हव। अउ अगला डब्बा खुलत हे संगवारी हो, देख सकत हो। ये का करे? ऊ अंशु के, मोर छोटे बेटा के संगवारी हो, देख सकत हो। त हमन जाने वाला हन संगवारी हो कहीं बाहर घूमे बर, एकर वजह से अतका सारा शॉपिंग करेन संगवारी हो। त कहाँ जाथन घूमे बर, बहुत जल्दी आप मन ला ब्लॉग वीडियो में देखे बर मिलही। इंतजार करत रहू हमर स्पेशल ब्लॉग के संगवारी हो। त देखव, बताओ कइसे हे संगवारी हो। ये कॉटन के कपड़ा हे, सूती के, बहुत अच्छा, एकदम मस्त, बढ़िया सॉफ्ट आवे संगवारी हो, देख सकत हो। त ये हरे मोर छोटे बाबू के दूसरा कपड़ा, अउ ये हरे नीचे के संगवारी हो। त चलो जल्दी जल्दी दिखात हव, ये हरे मोर छोटे बेटा के कपड़ा। अउ आगे का का हे, अब आवत हे मोर बड़े बेटा के कपड़ा। ये हरे मोर अन्नू के कपड़ा संगवारी हो। पूरा कॉटन कॉटन के ले हन, काबर संगवारी हो, गर्मी दिन आवत हे, त गर्मी के लिए कॉटन कपड़ा अच्छा रहिथे। त देख सकत हो, ये हरे मोर अन्नू के कपड़ा, ये एक जोड़ी संगवारी हो, एकर नीचे के, एकर साथ मैच करना हे संगवारी हो। देख सकत हो, ये हरे। ओकर बाद दोनों भाई बर दो दो जोड़ी ले हन संगवारी हो, अभी बाहर बाहर भी जाना हे त। अउ ये हरे, वो अन्नूच के कपड़ा संगवारी हो, बहुत सॉफ्ट हे, बहुत मुलायम हे, एकदम मुलायम हे कपड़ा ह। देख सकत हो आप मन ह, ये ऊपर के अउ ये नीचे के संगवारी हो। त अभी दो दो जोड़ी ले हन दोनों भाई बर, अउ ओकर बर्थडे आही, अन्नू के बर्थडे आही, त फिर से अलग लिही ओकर पापा ह संगवारी हो। अउ अंशु बर्थडे आही मई में, तो ओकर बर अलग से कपड़ा बर्थडे में लिही संगवारी हो। देखव हमर दोनों बेटा के कपड़ा संगवारी हो, दो दो जोड़ी। तो ये हो गए कंप्लीट संगवारी हो। अब ये थैला में देखत हन का का हे तेला। देखा, एक ठन चुनरी घलो ले हव, कुछ पर्सनल सामान घलो ले हव संगवारी हो, देख सकत हो। पेटीकोट। चलो, आप मन ला दिखावत हव संगवारी हो। तो दो ठन ले हव संगवारी हो साड़ी, देख सकत हो आप मन। एकदम शाइनिंग हे, एकदम सॉफ्ट हे संगवारी हो साड़ी ह। अउ ये हवे दूसरा साड़ी संगवारी हो, ये हरे दूसरा साड़ी संगवारी हो, देख सकत हो ब्लैक कलर के, बहुत सुंदर हे साड़ी संगवारी हो। अउ वो खोल के देखते हैं, दोनों साड़ी बहुत जबरदस्त हे संगवारी हो, बहुत ही शाइनिंग हे, मस्त हे। ये दोनों साड़ी ला मैं ले हव संगवारी हो। तो ये हरे आज के अउ कपड़ा लत्ता हे संगवारी हो। एक दो महीना पहली अउ ले रहिस हे लइका मन बर, तो ओला लइका मन यूज करत हे। तो ऐसे तैसे संगवारी हो, इतना सारा कपड़ा मिला के बहुत सारा बिल बन जाथे संगवारी हो। का हे, आजकल महंगाई के जमाना हे, थोड़ा सा भी कपड़ा लेबे तो बहुत ज़्यादा संगवारी हो बिल बन जाथे। तो ये रहिस आज के मोर ब्लॉग वीडियो संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में।